नमो रत्नत्रयाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो रत्नत्रयाय। अहं इत्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। विहरति नीकान्तो शाक्यसिंह मुनीन्द्रो अपरिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रः समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणिमणिकिरणैर्ध्वस्त सर्वं अन्धकारा। कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ति श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारैस्त्रिभुवननमितं मेदिनि दुर्लभं यतः। भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसान्तं महायानसूत्रम्। गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुभ्यो नमो। मञ्जुश्री जगतनाथं खड्गपुस्तकधारिणं सर्वविद्याफलं दाता मञ्जुश्री नमाम्यहम्। पारमी, पारमी धयागु छु? थ्व न्हापां झीसं सीके, पारमीया अर्थ खः पूर्णता, पूर्ण यायेगु, पारमिता धइगु पूर्ण जुइगु, पूर्णता यायेगु खः। अज्याःगु पारमिता पूर्ण यायेमाःगु विशेषतः सम्यक सम्बुद्ध जुइत पारमिता पूर्ण यायेमाःगु खः। सम्यक सम्बुद्ध जुइम्ह बोधिसत्वं सम्यक सम्बुद्ध जुइ धकाः चित्त धारण याःम्ह बोधिसत्वं अज्याःगु पारमिता 10गू पूर्ण यायेमाः। अज्याःगु 10गू पारमिता धइगु खः दान पारमिता, शील पारमिता, क्षान्ति पारमिता, वीर्य पारमिता, ध्यान पारमिता, प्रज्ञा पारमिता, बल पारमिता, उपाय पारमिता, प्रणिधि पारमिता व ज्ञान पारमिता खः। दान पारमिता धायेबलय् सम्यक सम्बुद्ध जुइम्ह बोधिसत्वं दान धयागु संसारय् गुलि नं दान यायेगु खः, अज्याःगु दान थ्व छगू दान मयानि धकाः धाये म्वायेक, धाये मदय्क हे दक्व प्रकारयागु दान वसपोलं याना बिज्याइ। अज्याःगु दान क्रमय् भौतिक सम्पत्ति, भौतिक वस्तु दान याइसा, अथे हे शरीरया अंग प्रत्यंग दान याइ। अथें तुं थःगु प्राण हे वनीकथं नं थःगु प्राण समेतं दान याइ, त्याग याइ। उकिं अज्याःगु दान यायेगु ज्यायात स्वंगू भागय् विभाग यानातःगु खः। दान पारमिता, दान उपपारमिता, दान परमत्त पारमिता धकाः। अथें तुं शील नं अथे हे शील पारमिता, शील उपपारमिता, शील परमत्त पारमिता धकाः थुकथं प्रत्येक थ्व दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, बल, उपाय, प्रणिधि, ज्ञान, थ्व दक्व फुक्क हे पारमिता, उपपारमिता, परमत्त पारमिता धकाः स्वथिकथं ब्वथलाः थ्व 10गू पारमितायात स्वंगुलिं गुणन यायेबलय् व 30गू पारमिता दवनीगु खः। उकिं अजाःगु पारमिता, विशेषतः बोधिसत्व जुइम्ह अथवा सम्यक सम्बुद्ध जुइ धकाः चित्त धारण याःम्ह, बोधिचित्त धारण याःम्ह, बोधिचित्त उत्पन्न याःम्ह अजाःम्ह बोधिसत्वं बोधि प्रस्थान चित्त धकाः बोधिसत्व चर्या यायेगु क्रमय् वसपोलं दान, शील, क्षानी आदि 10गू पारमिता वसपोलं अभ्यास याना बिज्याइ। अले अजाःगु अभ्यास यायेगु क्रमय् प्रत्येक पारमिता वसपोलं चर्या यायां, अभ्यास यायां वनीबलय् क्रमशः वसपोलं चर्या यायां, अभ्यास यायां थाहां वनीगु, अजाःगु थाहां वनीगु, अजाःगु वसपोलयागु पारमिता पूर्ण जुजुं वनीगु अजाःगु अवस्थायात भूमिकथं ब्वथलातःगु दु। उकिं 10गू पारमिता व प्रत्येक पारमिता व अभ्यास यानाः उकिं पूर्णता जुजुं वनीगुयात अथे 10गू भूमि धकाः नां बियातःगु दु। अजाःगु भूमिलय् प्रमुदिता भूमि, विमला भूमि आदि नां झीसं ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु खंके फु। अजाःगु पारमिता झीसं सम्यक सम्बुद्ध चर्या याइगु इलय् वसपोलपिसं थथे दानंनिसें क्रमशः चर्या यायां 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 वसपोल अन्तिमगु इलय् वसपोलं ज्ञान पारमिता पूर्ण याना बिज्याइगु खः। अथे धइगु भूमिकथं धायेगु खःसा धर्ममेघा धइगु भूमिलय् थ्यंकाः वसपोलं ज्ञान पारमितां पूर्ण जुयाः सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याइ। बोधिसत्वया चर्या क्रमय् थुकथं वसपोलं ज्ञान पारमिता नं अभ्यास यानाः थुइका बिज्याइगु क्रमय् अजाःगु 10गू भूमि मध्ये खुगूगु भूमि जुयाच्वंगु अभिमुखी धयागु भूमि थ्यने धुनेवं हे वसपोलं अनात्म ज्ञान थुइका कया बिज्याइ। अनात्म ज्ञान धयागु थ्व संसारय् सुं अजाःगु आत्मा धयागु मरु धइगु खँ थुइका कया बिज्याइगु खः। थ्व संसारय् जन्म मरणया चक्र, जन्म जुयाच्वनीगु, मरण जुयाच्वनीगु, थ्व भवचक्रय् चाचाः हिलाच्वनीगु मूल कारण धइगु हे मोहया कारणं अथे जन्म मरण जुयाच्वनीगु खः धकाः थुइका कया बिज्याइ। मोह हे जन्म मरणया मूल हेतु खः धकाः थुइका कया बिज्याइ। उकिं थज्याःगु मोहया कारणं जन्म जुइगु व हेतु, अकें तुं उकिया हेतुया विभिन्न भेदत वसपोलं थुइका कया बिज्यानाः वसपोलं उगु भूमि, अथे धइगु अभिमुखी धइगु भूमि हे वसपोलं अनात्म ज्ञान थुइका कयाच्वनी। उकिं सम्यक सम्बुद्धं थुइका बिज्याःगु, वसपोलं ज्ञान लाना बिज्याःगु मूल रूपं धायेगु खःसा थ्व संसारय् गुलि नं पदार्थ दु, उकियात धर्म धकाः नं धयातल। गुलि नं धर्म दु, गुलि नं पदार्थ दु, व पदार्थयागु गुणयागु स्वभाव दक्व फुक्क हे थ्व त्रिलक्षणं युक्त जुयाच्वंगु दु धकाः नं धयातल। अथे धइगु दक्व फुक्क धर्म हे, दक्व फुक्क पदार्थ हे अनित्य स्वभाव खः, दुःख स्वभाव खः, अनात्म स्वभाव खः। थन अनित्य धायेबलय् छुं हे वस्तु नित्य मरु धकाः धाःगु खः। नित्य धइगु गुगुं नं पदार्थ, गुगुं नं वस्तु न्ह्याबलें न्हापांनिसें, आदिकालंनिसें, व वस्तु दसांनिसें व वस्तुयागु रूप, गुण, स्वभाव गथे खः अथे हे जुयाच्वंगु मरु धाःगु खः। व हिलावनी, व फुनावनी, अकिं अजाःगु हिलावनीगु, फुनावनीगु स्वभाव धइगु हे अनित्य खः, व नित्य मखु। अकिं संसारय् पदार्थ दक्व फुक्क हे उकिगु स्वभाव, उकिगु लक्षण गथे खः धाःबलय् अनित्य लक्षण खः, अनित्य स्वभाव खः। अथें तुं व दुःख, दुःख धइगु नं अजाःगु वस्तुया कारणं यानाः, अजाःगु वस्तुयागु तृष्णाया कारणं यानाः उकिं दुःख नं झीत अनुभूति जुयाच्वनी। अथे धइगु संसारय् विशेषतः प्राणीपिसं अजाःगु वस्तुयात थः नाला कायेवं व वस्तुपाखें उइत दुःख अनुभूति जुइ। अथें तुं अनात्म धकाः थ्व संसारय् छुं हे वस्तु थःगु स्वतन्त्र अस्तित्व दयाच्वंगु मरु। व पराधीन जुयाच्वंगु खः। अय्‌जुयाः व आत्मपरक मखु, व अनात्म खः धकाः थुकथं दक्व संसारय् गुलि नं धर्म दुगु खः, व दक्व फुक्क हे अनित्य खः, दुःखमय खः, अनात्म खः धकाः थ्व स्वंगू लक्षणयात त्रिलक्षण धकाः वसपोलं थुइका बिज्यात। उलि जक मखु, वसपोलं प्राणीपिं जन्म जुइगु, मरण जुइगु मूल कारण क्लेश खः। क्लेश धाःबलय् थन विशेषतः इच्छा, संस्कार, अजाःगु संस्कारया कारणं यानाः, अजाःगु संस्कारयागु ख्वलं भुनातःगु कारणं यानाः, अजाःगु आवरण दुगु कारणं यानाः प्राणीपिं संसारय् जन्म जुयाच्वनी, मरण जुयाच्वनी, हाकनं जन्म जुयाच्वनी, मरण जुयाच्वनी। थ्व भव संसारय् चाचाहिला च्वनी, दुःख सियाच्वनी। अकिं थ्व जन्म मरण जुइगु मूल कारण थ्व क्लेशावरण नं खः। थ्व खँ वसपोलं थुइका बिज्यात। थज्याःगु ज्ञान वसपोलं थुइका बिज्याःगु खः, सीका बिज्याःगु खः। अथे हे थ्व क्लेशया कारणं जक मनूत जन्म मरणया भवचक्रय् चाचाहिलाच्वनीगु मखु, ज्ञेयावरणया कारणं जुयाच्वनी। ज्ञेयावरण धायेबलय् ज्ञेय, ज्ञेय धइगु सीकाच्वनीगु, थुइकाच्वनीगु, अवबोध जुयाच्वनीगु, छुं नं वस्तुयागु विषयलय् जिं थ्व थुयाच्वन धकाः चित्तं चाय्‌काच्वनीगु, ज्ञात जुयाच्वनीगु, व हे ज्ञेय खः। अजाःगु ज्ञेय दतले नं व ज्ञेय नं छगू प्रकारं संस्कार जुयाच्वनी, व जन्म मरणया हेतु जुयाच्वनी। भगवान बुद्ध सम्यक सम्बुद्ध तथागत जुया बिज्याःपिंके अजाःगु ज्ञेययागु आवरण नं दइ मखुत। अजाःगु ज्ञेयावरण नं वसपोल मुक्त जुयाच्वनी। अजाःगु ज्ञेयावरण नं वसपोलपिंके दइ मखु। अथे जुयाः वसपोलपिं क्लेशावरण नं मुक्त खःसा ज्ञेयावरण नं मुक्त जुया बिज्याःगु खः। उकिं वसपोलपिनिगु जन्म मरण गबलें गबलें लागि जुइ म्वाय्‌क, जन्म जुइ म्वाय्‌क न्ह्याबलें लागि वसपोलपिं निर्वाण, महानिर्वाण जुया बिज्याइगु खः। अथे जुयाः अरहत जूपिंके थ्व क्लेशावरण मुक्त जूसां अरहत जूपिं इपिं ज्ञेयावरण मुक्त मजूनि। उकिं वसपोलपिं पूर्ण रूपं महापरिनिर्वाण, निर्वाणय् मवनी धकाः थ्व महायान मानय् याइपिन्सं थुकथं नं धयाच्वंगु झीसं खंके फु। उकिं थज्याःगु क्लेशावरण, ज्ञेयावरणयागु ज्ञान नं प्राप्त याये धुंकूपिं सम्यक सम्बुद्धपिं जुइ, तथागतपिं जुइ। उकिं वसपोल सम्यक सम्बुद्धयात झीसं वसपोलयागु गुण लुमंकेबलय् झीसं गुकथं धाये फइ धाःसा, झीगु परम्पराय् नेपाल मण्डलय् दुने झीसं याना वयाच्वनागु विभिन्न किसिमयागु बुद्धयात लुमंकेगु, बुद्धयागु गुण लुमंकेगु अज्याःगु बुद्ध पुजा यायेबलय् वसपोलयात झीसं किगः तिनिबलय् विशेषतः धलं दनिबलय् बुद्ध मण्डलय् झीसं स्तुति यायेगु इलय् थुकथं धयाच्वनी। इतिपि सो भगवा अरहं सम्यक् सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्न सुगत लोकविदु अनुत्तर पुरुषधम्मसारथि शास्ता देवानाञ्च मनुष्याणाञ्च बुद्धो भगवन् तस्मै बुद्धरत्नालयं इदं पुष्पं मण्डलं निर्यातयामि। अथे धइगु वसपोल भगवान खः। भगवान गुकथं खः धायेबलय् वसपोलं भग्न यानाबिज्याःगु दक्व मार क्लेश अज्याःगु दक्व भग्न यानाबिज्याःम्ह, निर्मूल यानाबिज्याःम्ह जूगुलिं वसपोल भगवान खः। अथें तुं वसपोल भाग्यवानम्ह खः धकाः नं धयातल। खुगू प्रकारं वसपोलयात अज्याःगु भाग्य वसपोलं, वसपोलयागु कारणं, थःम्हं यानागु चर्याया कारणं वसपोलयात प्राप्त जुयाच्वंगु खः। खुगू प्रकारयागु अज्याःगु भाग्य दुम्ह जुयाः वसपोलयात भाग्यवान, भगवान धकाः झीसं वसपोलयात गुण लुमंकाः स्मरण यानाच्वना। अथें तुं वसपोल अरहत खः। अरहत धायेबलय् अरि, शत्रु, अथे धइगु क्लेश, झीत जन्म यानाबीम्ह, झीत जन्म मरणया चक्रय् चाय्‌का बीपिं अज्याःपिं मारयात नं दमन यानाबिज्याःम्ह जूगुलिं वसपोलयात अरहत धकाः नं सम्बोधन यानातल। अथें तुं सम्यक सम्बुद्ध, दक्व फुक्क संसारय् गुलि नं ज्ञान दु खः, धर्म दु खः, पदार्थ दु खः, उकियागु स्वभाव दक्व फुक्क वसपोलं बांलाक सम्यक रूपं बांलाक वसपोलं थुइका बिज्याःम्ह जूगु जुलिं वसपोलयात सम्यक सम्बुद्ध, बोध जुया बिज्याःम्ह सम्बुद्ध धकाः वसपोलयात सम्यक सम्बुद्ध धकाः थुकथं धयातःगु जुल। अथें तुं विद्याचरण, विद्या व आचरण युक्त जुया बिज्याःम्ह वसपोल। अथे धइगु वसपोलयाके विद्या, स्वंगू विद्या बांलाक वसपोल प्राप्त याना बिज्याःम्ह, स्वंगू विद्यां पारंगत जुया बिज्याःम्ह। अथे धइगु वसपोल पूर्वे निवासा ज्ञान, अथे धइगु न्हापा न्हापायागु खँ बांलाक सिया बिज्याःम्ह अज्याःगु ज्ञान दुम्ह, दिव्य चक्षु ज्ञान, अथे धइगु तापाकं तापाकंनिसें वसपोलं खंका बिज्यायेगु अज्याःगु ज्ञान दुम्ह, अथें तुं आस्रव क्षय ज्ञान, प्राणीपिंके दयाच्वंगु विभिन्न किसिमयागु अज्याःगु आस्रव, अथे धइगु राग, द्वेष, मोह, मात्सर्य इत्यादि अज्याःगु बांमलाःगु क्लेशत गय् यानाः मदय्‌का छ्वये, छु यात धाःसा मदय्‌का छ्वये फइ धइगु अज्याःगु ज्ञानं परिपूर्ण जुया बिज्याःम्ह। उकिं थ्व स्वंगूयात त्रिविद्या धकाः धयातल। थज्याःगु त्रिविद्यां वसपोल पारंगत। अथें तुं अथे हे हाकनं च्यागू विद्या नं वसपोल पारंगत। अथे धइगु उइत च्यागू किसिमं नं झीसं कयातःगु जुल। छगू दिव्य चक्षु, अथे धइगु तापाकं तापाकंनिसें यक्व हे तापाक वसपोलं खंका बिज्याये फइगु अज्याःगु ज्ञान, अथें तुं दिव्य श्रोत ज्ञान, तापाकं तापाकं जुयाच्वंगु, यक्व हे तापाक जुयाच्वंगु अनुयागु शब्द ताय्‌के फइगु अज्याःगु दिव्य श्रोत ज्ञान, अथें तुं ऋद्धि बल, माःगु इलय् मनूतय्‌गु, प्राणीपिनिगु, इमिगु आशय स्वयाः, इमिगु मन स्वयाः, इमिगु मनस्थिति स्वयाः इमित माःकथं ज्ञान थुइके बियाया लागि, इमित धर्मय् चित्त उत्पत्ति यायेया लागि माःगु कथंयागु ऋद्धि प्रातिहार्य क्यनेगु अज्याःगु ज्ञान नं वसपोलपिंके दयाच्वन, अज्याःगु बल नं वसपोलपिंके दयाच्वन। अथें तुं परचित्त ज्ञान, अथे धइगु कर्पिनिगु चित्तय् गज्याःगु खँ जुयाच्वन, वयागु चित्तय् गज्याःगु खँ दु, वयागु चित्तया अवस्था गय् च्वं धकाः थज्याःगु परचित्त ज्ञान नं वसपोल सम्यक सम्बुद्धयाके दुगु। अथें तुं पूर्वे निवास ज्ञान, न्हापा न्हापायागु जन्मय् गथे गथे जुल, गुकथं जुल, छु जुयाः जुल, अज्याःगु दक्व फुक्क पूर्वे निवास ज्ञान धकाः नं वसपोलपिंके ज्ञान दयाच्वन। अथें तुं आस्रव क्षय ज्ञान न्हाचः नं धाये धुन। थ्व मनूतय्के दयाच्वंगु अज्याःगु मभिंगु चित्त, क्लेशत गय् यानाः फुके माली, छु ज्ञानद्वारा अज्याःगु आस्रव क्षय जुयावनी धइगु अज्याःगु ज्ञान नं वसपोलपिंके दयाच्वन। अथें तुं मनोमय कर्पिनिगु मनयागु खँ, मनय् तयातःगु खँयात बांलाक थुइका कायेगु, इत थुइका काये फइगु अज्याःगु ज्ञान नं वसपोलपिंके दयाच्वन। अथें तुं विपश्यना ज्ञान, अथे धइगु थ्व चित्तयात निर्मूल यायेत, निर्वाणय् वनेत गज्याःगु अभ्यास यायेमाः, गज्याःगु चित्तयात अभ्यास यायेमाः धकाः अज्याःगु विपश्यना ज्ञान नं, अज्याःगु ज्ञान नं वसपोलपिंके दया। थुकथं वसपोल विद्या सम्पन्न, अथें तुं आचरण सम्पन्न, वसपोल थःगु आचरणयात नं बांलाक न्ह्याका बिज्याःम्ह, आचरण नं बांलाक शुद्ध याना बिज्याःम्ह, अज्याःगु 15गू प्रकारयागु वसपोलं आचरणयात शुद्ध याना बिज्याःम्ह जूगु कारणं यानाः वसपोलयात विद्याचरण सम्पन्न धकाः धयातःगु खः। अथें तुं वसपोल सुगत खः। वसपोलं बोधिसत्व चर्या यासांनिसें सम्यक सम्बुद्ध मथ्यंतले वसपोल भिंगु, खःगु, बांलाःगु लँपुइ बिज्यानाः अथें तुं मेपिन्त, कर्पिन्त नं थज्याःगु लँपुइ, बांलाःगु लँपुइ, खःगु लँपुइ, भिंगु लँपुइ यंका बिज्याःम्ह अज्याःम्ह वसपोल सुगत खः, भिंगु लँपुइ बिज्याःम्ह खः। अथें तुं लोकविद, वसपोल लोकया विषयलय् बांलाक खँ थूम्ह। थ्व संसार प्राणीपिं जन्म मरण जुयाः चाःहिलाच्वनी, अज्याःगु चाःहिलाच्वनीगु, अज्याःगु वसपोल जन्म जुइगु लोक, अज्याःगु लोकया विषयलय् नं वसपोल विज्ञ खः। अज्याःगु लोक स्वंगू किसिमं नं झीसं ब्वथलातःगु दु। त्रिलोक धकाः धयातल। अज्याःगु त्रिलोकय् मध्ये छगू सत्त्वलोक नं खः। गन चाहिँ प्राणीपिं जन्म जुयाच्वनी, उइत सत्त्वलोक धकाः धयातल। अथें तुं संखार लोक धकाः भौतिक वस्तु व मन, अज्याःगुयात संखार लोक धकाः धयातल। व थें तुं अवकाश लोक धकाः प्राणीपिं च्वनीगु थाय्‌यात अवकाश लोक धकाः नं धयातल। थज्याःगु लोक विषय हानं मेगु छगू झीसं सीका काये फु, त्रिलोक धकाः। अज्याःगु त्रिलोक धकाः कायेबलय् कामलोक धकाः नं, अथें तुं रूपलोक, अथें तुं अरूपलोक। प्राणीपिं जन्म जुयाः मरण जुयाः थ्व जन्म मरणयागु भवचक्रय् चाचाः हिलाच्वनी। अज्याःगु चाचाः हिलाच्वनीगु गबलय् तक च्वनी धाःबलय्, गबलय् तक निर्वाण थिनी मखु, अबलय् तक इपिं चाचाः हिलाच्वनी। अथे धइगु जन्म मरण जुया हे च्वनी। अथे जन्म मरण जुयाच्वनीगु अज्याःगु भव लोक मध्ये उइत त्रिलोकय् नं व्याख्या यानातःगु दु, त्रिलोकय् नं ब्वथलातःगु दु। मनूतय्‌गु कर्म विपाक अनुसारं वं याःगु कर्म, वं मनय् तःगु चित्त, वइगु चित्त अनुसारं अज्याःगु जन्म काः वनीगु थाय् स्वंगू त्रिलोक धकाः मध्ये न्हापांगु लोक उइत कामलोक धकाः धयातल। थ्व कामलोकय् नं 11गू लोक क्यनातःगु दु। 11गू लोक धइगु, उके मध्ये नं अझ बांलाःगु लोक धकाः न्हय्‌गू लोक कयातःगु दु। गुगु लोकयात सुगति धकाः नं धयातल। ला उके मध्ये प्यंगू लोक बांमलाःगु लोक खः। हला, अथे धइगु नरक, तिर्यक, अज्याःगु प्यंगू लोक दु। उइत चाहिँ बांमलाःगु लोक, अथें तुं न्हय्‌गू लोक, बांलाःगु सुगति लोक, थ्व 11गू लोकयात कामलोक धकाः धाइ। थ्व कामलोक धइगु थन काम, इच्छा यानाः चित्तय् अज्याःगु भिंगु चित्त व मभिंगु चित्तया कारणं जन्म जूवनीगु थाय् खः। उकिं झीसं बांलाःगु ज्या यात धाःसा, भिंगु ज्या याःसां नं उकिं संस्कार बने जुयाच्वनी, मभिंगु ज्या याःसां नं उकिं संस्कार बने जुयाच्वनी। भिंगु ज्या याःसा भिंगु संस्कार बने जुयाः भिंगु लोकय् जन्म जुयाच्वनी। मभिंगु ज्या यात धाःसा मभिंगु संस्कारया कारणं यानाः व मभिंगु बांमलाःगु लोकय् जन्म जुयाच्वनी। थ्व 11गू लोकयात कामलोक धयातल। वयां च्वय् हानं मेगु लोक ब्रह्मलोक धकाः धयातल। थ्व ब्रह्मलोक धइगु नं विभिन्न व कर्मफलया अनुसारं, थःम्हस्यां यानागु कर्मया अनुसारं, उकिया फल अनुसारं थ्व नं 16गू लोकय् विभक्त यानातःगु दु। उकिं कामलोक धकाः 16गू ब्रह्मलोकयात ब्रह्मलोक धकाः धयातल। अथें तुं मेगु प्यंगू लोक, उकियात अरूप ब्रह्मलोक धकाः धयातल। उकिं थ्व कामलोक 11गू, ब्रह्मलोक 16गू, अले प्यंगू अरूप ब्रह्मलोक धकाः थ्व 31गू भुवनयात नं छोटकरीं उइत काम, रूप, अरूप लोक धकाः थथे यानाः व्याख्या यानातल, थथे यानाः क्यनातल। थज्याःगु दक्व फुक्कयागु लोकया नं वसपोल विज्ञ खः। उकिं वसपोल लोकविद धकाः वसपोलयात लोकया विषयलय्, कर्म व कर्मफलया विषयलय् बांलाक कना बिज्याये फुम्ह जुयाः वइत लोकविद धकाः वसपोलं कना बिज्याःगु खः। अथें तुं वसपोल अनुत्तर पुरुष दम्य सारथी धकाः वसपोलयागु गुण लुमंकेगु क्रमय् धयातल। अथे धइगु सुनानं हे दमन याये मफुपिं, अज्याःपिं मारपिं, अज्याःपिं शत्रुपिन्त वसपोलं दमन याना बिज्याःगु कारणं यानाः वसपोल अनुत्तर पुरुष दम्य सारथी धकाः वसपोलयागु गुण, वसपोलयागु विशेषण, वसपोलयात थुकथं सम्बोधन याना वयाच्वंगु खः। अथें तुं वसपोल शास्ता खः, शास्ता धइगु गुरु खः। सुयाम्ह शास्ता खः धाःबलय् देवानाञ्च मनुष्याणाञ्च, देवतापिनि नं गुरु खः, मनुष्यपिनि नं गुरु खः। वसपोल बोधि, विशेषतः शाक्यमुनि बुद्धयागु जीवनी झीसं स्वयेबलय् शाक्यमुनि बुद्ध बोधि ज्ञान लाभ याये धुंकाः वसपोलं 45 दँ तक वसपोलं विभिन्न थासय्, ग्रामय्, जनपदय् चाःहिलाः वसपोलं आपालं आपालं शिक्षा बियाः, धर्म उपदेश बियाः, भिक्षु भिक्षुणी संघ वसपोलं दय्‌का बिज्यात, शिष्यपिं दय्‌का बिज्यात। उकिं वसपोलया शिष्यपिं थुकथं मूलतः भिक्षु भिक्षुणीपिं मनुष्यपिं खः। अथें तुं मनुष्यपिनि नं बिचय् हाकनं उपासक उपासिकापिं धकाः गुम्ह गृह त्याग मयासें छेँय् च्वनी। छेँय् च्वनाः नं वसपोलपिन्सं वसपोल तथागतयागु, बुद्धयागु उपदेशयात बांलाक न्यनाच्वनी, उइत जीवनय् पालन यानाच्वनी। अज्याःपिं उपासक उपासिकापिं नं शिष्यपिं खः। अकिं मनुष्यपिनि नं वसपोल गुरु हे जुल। अथें तुं वसपोलयाके विभिन्न देवतापिं वयाः धर्मकथा न्यं वयाच्वनी, उपदेश न्यं वयाच्वनी। अज्याःपिं देवतापिं मध्ये ब्रह्मापिं नं दु, इन्द्रपिं नं दु, महादेवी, कुबेर आदि आपालं आपालं अज्याःपिं देवतापिं नं वसपोलया शिष्य खः। अय्‌जुयाः वसपोलयात शास्ता देवानाञ्च मनुष्याणाञ्च धकाः विशेषतः थ्व नेपाः मण्डलयागु बुद्ध धर्मय् वसपोलयागु गुणानुस्मरण यायेगु क्रमय् थुकथं शास्ता देवानाञ्च मनुष्याणाञ्च धकाः शब्द छ्यलातःगु खः। अथें तुं बुद्धो धकाः वसपोल अज्याःम्ह बुद्ध खः, अज्याःम्ह वसपोल शास्ता खः, अज्याःम्ह वसपोल तथागत खः धकाः वसपोलयात थुकथं, वसपोलयागु गुणयात थुकथं गवय् यानाः वसपोलयागु गुणयात लुमंकाः नेपाः मण्डलय् बुद्ध मण्डल दय्‌काः पुजा याना वयाच्वन, स्तोत्र याना वयाच्वन, स्तुति याना वयाच्वन। अकिं थ्व नेपाल मण्डलय् थुकथं वसपोलपिं बुद्धपिं, सकल बुद्धपिं, सकल सम्यक सम्बुद्धपिं वसपोलपिनिगु गुणानुस्मरण यायेगु कथं थ्व गुँला धकाः पर्व दय्काः, गुँला धइगु महिना दय्काः उइत न्हापांनिसें थुइत अभ्यास याना वयाच्वन। बुद्धयागु गुणयात लुमंका वयाच्वन। बुद्धयागु ज्ञानयात लुमंका वयाच्वन। बुद्धं ब्यूगु ज्ञान, उपदेश, धर्मयात अभ्यास याना वयाच्वन। अज्याःगु धर्म अभ्यास याना वयाच्वंपिं नित्य रूपं थःम्हेस्यां नं यानाः कर्पिन्त नं धर्म अभ्यास याके वयाच्वंपिं संघपिन्त लुमंकाच्वन। थुकथं थ्व गुँला दुने विशेषतः नेपाः गालय् दुने, नेपाल मण्डलय् दुने बुद्ध धर्म संघयागु गुणानुस्मरण यायेगु कथं थ्व गुँला हना वयाच्वंगु खः। थ्व हे गुँलाया दुने थुकथं बुद्धयात लुमंकेगु, बुद्धयागु गुणानुस्मरण यायेगु कथं थ्व बुद्धं कनाबिज्याःगु थज्याःगु धर्म उपदेशयागु ज्याझ्वः थ्व गुँला लच्छि तक बहालय् दुने, चैत्य दुथाय् दुने, अथें तुं बुद्धयागु मूर्ति थापना यानातःगु मन्दिर दुने थथे बुद्धयागु ज्ञान न्यनेगु, बुद्धयात गुणानुस्मरण यायेगु कथं थज्याःगु ज्याझ्वः थ्व लच्छि तक जुयाच्वनीगु खः। उकिं थ्व गुँला धइगु हे गुणानुस्मरण यायेगु ला, गुँला। गुँला धइगु हे बुद्ध धर्म संघयागु गुणानुस्मरण यायेगु ला महिना हे गुँला खः। उकिं थ्व गुँलाय् दुने बुद्धयात स्मरण यायेगु कथं, बुद्धयात लुमंकेगु कथं, बुद्धयागु गुणानुस्मृति वाचन यायेगु, वाचन याकेगु, वाचन यानाः न्यंकेगु थज्याःगु ज्याझ्वः जुया हे च्वनी। उकिं थज्याःगु ज्याझ्वः अन्तर्गत हे गुँलाय् दुने, बहालय् दुने, चैत्य दुने, चैत्य दुथाय् थथे बुद्धयागु बाखं कनेगु, बुद्धयागु गुण स्मरण यानाः तुतः ब्वनेगु, नामसंगीति ब्वनेगु थ्व गुँला लच्छि तक न्ह्याबलें न्हियान्हिथं जुयाच्वनीगु खः। अथे हे बुद्धं कनाबिज्याःगु थज्याःगु दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, बल, उपाय, परिणति, ज्ञान थज्याःगु वसपोलं पारमिता चर्या यानाबिज्याःगु वसपोलपिनिगु बोधिसत्वपिनिगु जीवनी, वसपोलपिनिगु धर्मकथा, वसपोलपिन्सं यानाबिज्याःगु अज्याःगु जातक कथा न्यनाः बोधिचित्त उत्पन्न यायेगु ज्या नं थ्व गुँलाय् दुने हे जुइ। उकिं भगवान बुद्धं कनाबिज्याःगु अज्याःगु धर्म उपदेशत, अज्याःगु वसपोलपिनिगु जीवनी नं थ्व गुँलाया दुने धर्म उपदेश कथं, धर्मयात लुमंकेगु कथं, धर्मया गुणानुस्मरण यायेगु कथं थुकथं गुँलाया दुने धर्मानुस्मृति नं जुयाच्वनी। अथे हे थ्व गुँलाया दुने संघयात लुमंकेगु कथं नं अज्याःगु संघानुस्मृति नं यायेगु ज्या दयाच्वंगु दु। संघ धइम्ह बुद्ध वसपोल शाक्यमुनि बुद्ध विशेषतः महापरिनिर्वाण जुइ धुंकाः वसपोलं गुलि नं कनाबिज्याःगु खः। न्हापा न्हापायापिं बुद्धपिन्सं यानाबिज्याःगु चर्या, अथें तुं बोधिसत्वपिन्सं यानाबिज्याःगु चर्या, अथें तुं संघपिन्सं यानाबिज्याःगु चर्या आदि इत्यादि गुलि नं दु। व संघयापिनिगु अज्याःगु गुणयात लुमंकेगु कथं संघानुस्मृति यायेगु कथं संघपिन्त अज्याःगु गुण स्मरण यानाः संघानुस्मृति नं यानाच्वंगु दु। अथे धइगु बुद्ध बोधिसत्वपिं, अथें तुं भिक्षु संघपिं, वर्तमानय् झीगु नेपालय् सञ्चालन जुयाच्वंगु थ्व विशेषतः महायान, वज्रयान अन्तर्गत दयाच्वंपिं संघपिन्त नं गुणानुस्मरण यायेकथं, इमिसं नं आदर यायेकथं, सम्मान यायेकथं अज्याःगु संघपिन्त लुमंकाः दान यायेगु ज्या पञ्चदान धकाः नं झीथाय् न्ह्याना वयाच्वंगु जुल। अकिं झीसं थ्व ग्वलय् दुने बुद्धानुस्मृति जुइकथं बुद्धयागु स्तुति यायेगु, बुद्ध पुजा यायेगु, बालय् न्हिथं वनाः बुद्धयात वन्दना यायेगु अज्याःगु ज्या जुयाच्वनीसा थ्व ग्वलय् दुने बुद्धं कनाबिज्याःगु अज्याःगु धर्म उपदेश नं थ्व ग्वलय् दुने न्यनेगु, कर्पिन्त न्यंकेगु अज्याःगु ज्या नं जुयाच्वनी। अथें तुं संघानुस्मृति कथं संघयात सम्मान यानाः संघपिन्त वा, जाकि, दक्षिणा आदि इत्यादि दान यानाः, पञ्चदान यानाः संघयात नं लुमंकाः इमिगु नं स्मृति यानाः संघानुस्मृति नं यायेगु ज्याझ्वः झीगु नेपाल मण्डलय् दुने थ्व ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दु। थुकथं थ्व गुंला बुद्धानुस्मृति खः, गुंला धइगु धम्मानुस्मृति खः, गुंला धइगु संघानुस्मृति खः, गुंला धइगु थ्व त्रिरत्न बुद्धानुस्मृति यायेगु, धर्मानुस्मृति यायेगु, संघानुस्मृति यायेगु महिना खः, ला खः, अय् जुयाः हे थ्व गुंला खः। थज्याःगु गुंला दुने झीसं थज्याःगु ज्याझ्वः न्ह्यानाच्वनी, थज्याःगु ज्याझ्वः यानाच्वनी। 11 ला तक झीसं थज्याःगु ज्याझ्वः याये मफुसां नं, थज्याःगु ज्या कम जक याये फुसां नं थ्व गुंला लच्छि तक दुने आपालं आपालं थज्याःगु त्रिरत्नयागु गुणानुस्मरण यायेगु ज्या झीथाय् ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। थ्व हे ज्याझ्वः कथं थौं छलपोलपिनि न्ह्यःने भगवान बुद्धं कनाबिज्याःगु, भगवान बुद्धं चर्या यानाबिज्याःगु अज्याःगु दान, शील आदि दशपारमिता चर्याया खँ, बुद्धयागु जीवनी, अले झीसं संघानुस्मृतियात नं बांलाक झीसं स्मृति यानाः, गुणानुस्मृति यानाः वसपोलपिन्त लुमंकाः थथे थ्व झीसं ज्याझ्वः न्ह्याकेकथं थ्व नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघपाखें थ्व धर्म उपदेशयागु ज्याझ्वः तःगु जुल। थ्व हे क्रमय् थौं छलपोलपिन्त बुद्धं कनाबिज्याःगु, बुद्धं यानाबिज्याःगु, अभ्यास यानाबिज्याःगु दशपारमिता मध्ये ज्ञानपारमिता, वसपोल गथे जुयाः गज्याःगु ज्ञानं पूर्ण जुयाबिज्यात, अले व पूर्ण जुयाः वसपोल बुद्ध जुयाबिज्यात धइगु खँ छलपोलपिन्त ज्ञानपारमिता विषय थौं थन धर्म उपदेश यानाः अले थन हे क्वचाय्के। सकस्यां जय जुइमा, सकस्यां मंगल जुइमा। भवतु सर्वमंगलं। अन्त्यय् छलपोलपिन्त, छलपोलपिनि सकस्यां थ्व संसारय् गुलि नं प्राणीपिं दु खः, दक्वस्यां मंगल जुइमा, सुख जुइमा धकाः झीसं स्वस्ति वाचन याये। स्वस्ति वः कुरुतां बुद्धा, स्वस्ति देवा ससक्रका, स्वस्ति सर्वाणि भूतानि सर्वकालं दुस्सन्तु वः। बुद्धपुण्यानुभावेन देवतानां मतेन च। यो यो अर्थः समभिप्रेतः सर्वथोद्य समृद्धितम्। स्वस्ति वो द्विपदे भवन्तु, स्वस्तिर्वस्तु चतुष्पदे। स्वस्ति वो व्रजतां मार्गे, स्वस्ति प्रत्यागतेषु च। स्वस्ति रात्रौ, स्वस्ति दिवा, स्वस्ति मध्य दिने स्थिते। सर्वत्र स्वस्ति वो भवन्तु, मा चैषां पापमागमत्। सर्वे सत्त्वा, सर्वे प्राणा, सर्वे भूताश्च केवला। सर्वे वै सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया। सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् पापमागमत्। यानीह भूतानि समागतानि, स्थितानि भूमावन्तवान्तरिक्ष। कुर्वन्तु मैत्री सततं प्रजासु, दिवा च रात्रौ च चरन्तु धर्मम्। आदौ कल्याणं मध्ये कल्याणं पर्यवसान कल्याणं। स्वर्थं सुव्यञ्जनं केवलं परिपूर्णं परिशुद्धं पर्यवदातं ब्रह्मचर्य सम्प्रकाशयन्ति स्म। आयु वृद्धि यशो वृद्धि वृद्धि प्रज्ञा सुखस्तथा आरोग्य धनसन्तान सन्तु ते सप्तवृद्धयो।